खाई दियो। ओहो धुंदुल आज पखाड़ भात खाऊची ना धुंदुल टी अनै दब टी इस आ कहीं तरकारी खाई आमर आज पखाड़ भात को सब पोड़ा पोड़ी चकटा हम दीटा है देखो माँ झील बसिक पखाड़ खाऊ माँ चकटु झील खाऊ देखो आमर आज पखाड़ को पोड़ा पोड़ी पाग जोग धुंदुल पखाड़ खाऊच आमर रोसे कर झील आमर कौन छेचुं देखते देखते कौन कहले यहाँ हूँ आम तरकारी तरकारी धुंदु खाइबे कौन ताकू छेचुं छेचिकी माँ को खुआबे बोली बस धुंदुल हेरा कौन करुच भात खाऊ भोक गले सी खाली कहे मत खाइबा को मागिए खाली पानी आ तरकारी ना एगुरा खाइब ना हाँ खुआई दियो तुम माँ को देख माँ को खुआइया जाऊँ खुआई दियो तमे खाई दो तू खाई ना मो खाई नहीं देखो आम भेंडी भजा आस किए खाइए दीदी बसिकी भेंडी भजा कर देखो धुंदुल एडी बस गहम आमर सुखाई तोली दौची गहम तोलुच तोलुच ना तोलुन इस पिंकी एटी बस चिंता करुची धुंदुल बाहागर करी ना बड़ हो गलानी बाहागर करियो ना धुंदुल मत अनेल तुम बाहा हब दुष्टामी गले पलिया चल दुष्टामी गले पलिया से गम छिलो कि खाइब ताकू देखो आम घर पाखे केते सारा आखु गछ होइजी एटे सब आखु एपटे आग पटे सब नष्ट हो जाइए बढ़िया मीठा आखु बापा जानते मीठा भंडा है जी ए दाड़े रे सेंद को उठी जा चलो उठी जा गला ढोली ढोली गला लो जिया मामा उठ तुतलु खाई देला लो झुलना खाई देला लो हमको घर ही परिबनी काहे कि नुए नुआ जोता भी किन साइल नहीं प्रति वर्ष के नंदी माची को तो फिटनेस सड़ को गोटी पाद भी जाय आंटी एई तो गले हां एथिरे चीनी नहीं तुई चामच चीनी रो काइंडनेस बहुत करवाना मानेला देखो पिंकी एटी झुलना बसी खेलौची आ ए दी जण बसी केंती करूछंदी तमे खेलौची करना ना खेलौची करना खेलौची बापा पचर पचर बड़ानी कांदी बसे ए पड़ी जीवु
ଦେଖ ସେ ଗୋଟେ ଚେୟାର ଉପରେ ଠିଆ ହେଇକି କେମିତି ଦୁଷ୍ଟାମ କରୁଛି। ନଭେମ୍ବର 6 ତାରିଖ ସନ୍ଧ୍ୟା 6ଟା କେବଳ ଜି ସେଣ୍ଟର। ଦେଖନ୍ତୁ ଦି ଜଣ ବସିକି ମୋବାଇଲ ଦେଖୁଛନ୍ତି।